जय श्रीकृष्ण मित्र माने प्रभु श्रीकृष्ण श्रीमद् भागवत गीतार उल्लेख करिथिबा प्रत्येकटी बाणी आम जीवन में बहुत प्रभाव पकई थाए। भगवान प्रत्येक मनीष जीवन में घटुथिबा घटना सबु श्रीमद् भागवत गीतार बुझाई तेबे आसंतु आज सेही बळी भगवानकर अमृत बाणी विषय जानिबा। प्रभु श्रीकृष्ण कहिसंती मन अस्थिर हेले निश्चिंत ए कथाटी को शुणु। प्रभु श्रीकृष्ण कहिथिबा प्रत्येकटी कथार आम जीवन में आलोक सदृश होता है। तेबे आसंतु आज मन अस्थिर हेले कौन करेंगे आपण यही वार्ता नहीं मु आज वीडियो रे आपण मानक कहबी। वीडियो को शेष पर्यंत निहाती शुणु। भल लगिले वीडियो को लाइक करेंगे, चैनल को सब्सक्राइब करेंगे। यही जीवन में केबे केबे आमर मन एमिति अस्थिर हो जाए जे कौन करिबा कौन भाबिबा बुझी पारु न थाउ। आतंक भय संदेह मध्यरे आमे बुलु थाउ, किंतु एमिति समय रे श्रीकृष्ण का बाणी आमको स्मरण कराए मन अस्थिर हेले भी सबकिछि भल पाई हुए। चलंतु आज आमे श्रीकृष्ण को एही अमूल्य बाणी सुनिबा जहाँ आपणक हृदय को शांति और शक्ति देव। मनुष्य जीवन में सबुठु बड़ संघर्ष हेउछि निजर मन। केबे हसाए, केबे कंदाए, केबे आशा देइथाए, केबे भय देखाए, किंतु श्रीकृष्ण कहिसंती जदि मन अस्थिर हेला ताहार अर्थ हेउछि नुआ किछि भल तुम पई आसुछि। तेणु आसंतु आज आमे सेही विषय रे ए वीडियो माध्यम रे जानिबा जहाँ तुमर मन को शांत करदेव। मनुष्य भल काम करिले भी केबे केबे मन अस्थिर हुए, यह प्रकृतिर साधारण नियम। किंतु श्रीकृष्ण को सत्य मन जेते अस्थिर भगवान सेते निकट। तेणु आजिर ए वीडियो रे आमे जहाँ हृदय नुआ आशा देव। मन जेतेबेले अस्थिर हुए सेतेबेले तुमे बुझिबा तुम जीवन रे परिवर्तन आसुछि। अस्थिरता रे धैर्य धर, कारण यही समय शिखाइबाकू आसे। मन अस्थिर हेले हृदय रे मते भरोसा कर बोली मु स्मरण कराए। अस्थिरता बिना लोके आत्मज्ञान को धरि पारेनी। मन केतेबेले जेते उत्तेजना हुए सेतेबेले तुमे आउ बेसी मो पाखरे निकटतर होई जाइथाओ। तम मन अस्थिरता हेले तमे मते भरोसा करी मो निकटतर हुआ, मते स्मरण कर। अस्थिरता देहरे नुहे मनरे एहाको स्मरण कर। जहा हेउछि भल पाई हेउछि, मोर उपरे आस्था रख। अस्थिरता आसिले एहाको दंड नुहे शिक्षा बोली देख। मन जदि कंपित सेतेबेले निश्चिंत जान तुमे बड़ शक्ति गढ़ुछ। भयरे मन कंपित किंतु भक्ति रे मन शांत। मते स्मरण कले अस्थिरता स्थिरतारे परिणत हो जाए। मनर कलाबला तुमको आत्मार आलोक देखिबारे साहाय्य करे। अस्थिरता माने पुरुणा को छाड़ी नुआ को ग्रहण करिवार समय। मनरे तूफान बाहरे संदेह, किंतु मो पाखरे केवल सांत्वना। मनुष्य पाई अस्थिरता परीक्षा, देवतांक पाई एहा साधना। मन अस्थिर हेले कामरे ध्यान दियो, भगवान भावना रे नुहे। जेतेबेले तुमे क्लांत सेतेबेले मु शक्ति देइथाए। अस्थिरता रे बसिले ध्यान रे उठ। तुमर मनर कलाबला एक नुआ पथर सूचना देइथाए जहाकू तुमे हराइबो बोली भाबुछ। एहा पाई मु भल किछि देबाकू जाउछि। मन अस्थिर हेबारे सेथिरे मध्य मोर मार्गदर्शन रहे। तेणु करी धैर्य धरी निजर कर्म कर। भक्ति रे अस्थिरता, अभ्यास रे स्थिरता। मोर नाम रे ध्यान कर, अस्थिरता रे सांत्वना मिलिब। तुमे जेतेबेले निजकू हराइब सेतेबेले मते खोजिब। मन अस्थिर कारण तुमे सत्य पथ को प्रवेश करुछ। सागर तूफान बिना शांत, मनुष्य अस्थिरता बिना स्थिर होई न थाए। अस्थिरता बिना परीक्षा, परीक्षा बिना सफलता नहीं। मोर चरण रे ध्यान दियो, मन अस्थिर रहिबो नहीं। अस्थिरता मध्यरे सर्वश्रेष्ठ प्रार्थना जन्म नहीं थाए। अस्थिरता जीवन रे
ପରିବର୍ତ୍ତନର ସଂକେତ ହିଁ ଦେଇଥାଏ। ତମ ମନ ଅସ୍ଥିର ନହେଲେ ତମେ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କିପରି ସାଧନା କରିବ? ଯେତେବେଳେ ମନ କମ୍ପିତ ସେତେବେଳେ ହୃଦୟରେ ମୋର ବାସ। ତୁମର ଅସ୍ଥିରତା ମୋର ସହିତ ସମ୍ପର୍କର ଦ୍ୱାର ଖୋଲି ଦେଇଥାଏ। ଅସ୍ଥିରତାରେ ଆଶ୍ରୟ ମୋଠାରେ ରଖ। ଅନିଶ୍ଚିତତା ବିନା ବିଶ୍ୱାସ ବୃଦ୍ଧି ହୁଏ ନାହିଁ। ମନ ଯେତେବେଳେ ଅସ୍ଥିର ସେତେବେଳେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ତୁମେ ସତ୍ୟକୁ ନିକଟ କରୁଛ। ଅସ୍ଥିରତାର ଅର୍ଥ ମନୁଷ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଛି। ଯେତେବେଳେ ଅନ୍ଧକାର ସେତେବେଳେ ଆଲୋକ ନିକଟ ହୋଇଥାଏ। ଅସ୍ଥିରତା ମୋ ପାଖରେ ସମର୍ପଣ କରିବା ପାଇଁ ପ୍ରେରଣା ଦେଇଥାଏ। ତୁମର ଅସ୍ଥିରତା ତୁମର ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଗୁରୁ ହୋଇଥାଏ। ମନ ଅସ୍ଥିର ହେଲେ ବି ମୋର ପ୍ରେମ ସଦା ସ୍ଥିର। ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଆମକୁ ସଦା ସ୍ମରଣ କରାନ୍ତି, ମନ ଯଦି ଶାନ୍ତ ଜୀବନ ଦିବ୍ୟ। ମନ ଯଦି ଅସ୍ଥିର ସେଇଥିରେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ରହିଥାଏ। ତେବେ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ଏହି ବାଣୀ ହୃଦୟରେ ଧରିବା, ତେବେ କୌଣସି ଅନ୍ଧକାର ତୁମକୁ ଭୟଭୀତ କରିବ ନାହିଁ। ଆଜିର ବାଣୀର ମୁଖ୍ୟ ସନ୍ଦେଶ ହେଉଛି, ମନ ଅସ୍ଥିର ହେବାରେ ମଧ୍ୟ ଭଗବାନଙ୍କ ସ୍ମରଣ କରିଲେ ସବୁକିଛି ଭଲ ପାଇଁ ହୋଇଥାଏ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସ୍ମରଣ କରନ୍ତୁ। କଷ୍ଟରେ ଧୈର୍ଯ୍ୟ, ଭୟରେ ବିଶ୍ୱାସ, ଅସ୍ଥିରତାରେ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ। ଏହିଠାରୁ ବଡ଼ ଶକ୍ତି କିଛି ନାହିଁ। ସବୁବେଳେ ଭଗବାନଙ୍କ ଉପରେ ଭରସା କରନ୍ତୁ। କଷ୍ଟରେ ଧୈର୍ଯ୍ୟ ରଖନ୍ତୁ। ଭୟରେ ବିଶ୍ୱାସ, ଅସ୍ଥିରତାରେ ପ୍ରାର୍ଥନା। ଭଗବାନଙ୍କ ଉପରେ ସଦାସର୍ବଦା ନିଜର ବିଶ୍ୱାସ ରଖନ୍ତୁ ଏବଂ ଭଲ କର୍ମ କରନ୍ତୁ। ମନ ଅସ୍ଥିର ହେଲେ ହିଁ ଆମେ କିଛି ନୂତନ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିଥାନ୍ତି। ଆମ ମନ ହେଉଛି ଆମର ସାଙ୍ଗ। ଆପଣ ମନ ଦ୍ୱାରା ନିଜର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ସମାପନ କରିପାରିବେ ଯଦି ମନକୁ ନିଜର ସାଙ୍ଗ ଭାବି ନିଜର କର୍ମ କରନ୍ତି ଏବଂ ନିଜର କର୍ମ କରନ୍ତୁ। ଭଗବାନଙ୍କ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ରଖନ୍ତୁ। ସବୁ ପରିସ୍ଥିତିର ଅନ୍ତ ନିଶ୍ଚିନ୍ତ ହୋଇଥାଏ। ଆପଣଙ୍କର ବି ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭଲ ସମୟ ଆସିବ। ଯଦି ମୋ ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିବ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବେ, ଚ୍ୟାନେଲକୁ ନିହାତି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ, କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଲେଖିବେ। ରହିଲି, ଜୟ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ।